हमारी परिषद संस्था का नाम है छत्तीसगढ़ी लोक कला नाच पार्टी जीवन ज्योति, ग्राम जुर्राटोला, पोस्ट कौड़ीकसा, विकास खंड बागड़ी चौकी और जिला मोहनाबाद चौकी। आइए, सबसे पहले हमारे डांसर से मुलाकात करवाएं, उनका प्यारा सा परिचय दो। जीवन ज्योति की मुख्य डांसर के किरदार इस मंच में साथ जी अदाएं की कलाकारी ऐसे होनहार कलाकार भाई मुकेश सलाने, ग्राम नेताम टोला, बागड़ी चौकी। और दूसरे नंबर के डांसर, जिनकी छवि जिनकी मूरत आप सबके बीच में दिखाने जा रहे हैं, भाई कुमार भवानी, ग्राम रतनगढ़, विकास खंड मोहला। अब तीसरे नंबर के डांसर, आप ही के क्षेत्र में रहने वाले हैं, बहुत ही अच्छी अदाएं हैं और बहुत होगी आप सबके बीच भाई पप्पू राज कंवर, ग्राम चिखली, बांधा बाजार। और चौथे नंबर के डांसर, जिनकी छवि आप सबके बीच में, भाई चंदन कुमार गढ़िया, ग्राम भर्रीटोला, पोस्ट कौड़ीकसा के रहने वाले। अब चलिए, ये चार डांसरों के साथ आपकी मुलाकात हुई है और ऐसे ही हमारे छोटे-छोटे आपके भाई एक है जिन्होंने अपने जीवन की शुरुआत कलाकारी से आरंभ किया। नृत्य अदाकारी, एक ऐसे होनहार कलाकार, एमए फाइनल स्टूडेंट, कॉलेज में पढ़ाई जारी है दादा की, और वही एक बहुत ही प्यारे कलाकार है भाई दामू सिंह ठाकुर, ग्राम भर्रीटोला, कौड़ीकसा के। और दूसरे नंबर पर उन्हीं के गांव के, उन्हीं के अनुरूप ऐसे होनहार कलाकार भाई गजेंद्र कुमार जी सोनू कलर, ग्राम टोला के ही है। और तीसरे नंबर के कलाकार, जिनकी मनमोहक अदाएं हैं आप सबके बीच, जिनकी छवि आप सबके बीच है, एक ऐसे लोक कलाकार, लोक कला मंच के कलाकार है भाई अमित कुमार साहू, ग्राम गिधवा, पिनकापार के रहइया है। और चौथे नंबर के कलाकार, जो हम सब झन ले मंच में सही रही पूरे रात भर, भाई ऐसे सक्रिय कलाकार, भरोसे कलाकार, भाई जनक यादव, ग्राम भर्रीटोला, कौड़ीकसा के। और मुख्य जोकर के किरदार की भूमिका इस मंच के साथ साथ की अदाकारी भाई आत्माराम साहू, ग्राम जुर्राटोला। ये पूरे भाव कलाकार का परिचय हो गए। अब संगीत कलाकार का बहुत परिचय हो। आपको बैंड घलो बजे, मंच में बजा जाए, ढोलक घलो बजे और तबला घलो बजे। ऐसे ऐसे कलाकार भाई राजेंद्र कुमार विश्वकर्मा, ग्राम सोनेसरार, अर्जुनी के है। ढोलक बजाते हैं, एक ढोलक घलो बजे और बैंड घलो बजे। भाई अरविंद कुमार साहू, ग्राम सोनेसरार ही रहने वाला है। तबला बजाते हैं, बहुमुखी प्रतिभा के धनी भाई तुलेश्वर देशमुख, ग्राम दोकला, विकास खंड मोहला के भी आए। एक खास बात बताऊं, एक ही परिवार के दो बेटी और दोनों सगे भाई, जिन जीवन ज्योति परिवार का संगीत का सजा। एमन दोनों सगे भाई हैं, जिन बेंजो बजा देते हैं और हारमोनियम बजा देते हैं। छोटे वाले भाई बेंजो बजाथे, भगवान भारद्वाज, ग्राम जुर्राटोला, बागड़ी चौकी के रहइया है। और ओकर बड़े भाई हारमोनियम आर आर वासुदेव है। चार जन के साथ और जीवन ज्योति के मैनेजर महोदय भाई भूषण भारद्वाज जी, ग्राम जुर्राटोला, बागड़ी चौकी के रहइया है। चलिए, ये हमारे पूरे कलाकार का परिचय हुआ। और आइए, इस कला परिचय के करीब करीब विराम लगाए हैं। और देखिए आप सबको वही गीत और संगीत के जरिया पर जहाँ पर जीवन के कलाकार आप सबके साथ खड़े जा रहे हैं। आइए, आप सबको भी इस पावन मंच पर।